माईर। वा। गड पोवरा उमरी पारते माईर। हा। कोनी काई? वा। हे संतेर महिमा अपार छ हो। हा। संत महिमा वर्णू किती, त्याने निर्जरा भीती। हा। असे संत आपणे समाजेम वेगे। हा। ए सेवा भाया जलमेन भीमा घर आयो। वा भाई। वा, वा। जंगले माई भाया ढोर चरायो। हा, हा। आयो। वा, वा, वा। जंगले आदू वेगे गुरु बाई, गुरु बाई। गड पोवरा उमरी पारते माईर। अरे गुरु बाई, गुरु बाई। गड पोवरा उमरी पारते माईर। ओ सेवा भाया जलमेन भीमा घर आयो। वा। आणि भीमा घर आताणी, हा, काम करन चलगो, कार्य करताणी चलगो। हा। 11 वर्षे माई ढोर चरायो। हा। आणि धुडेर शिरा, पानेर थाळी, भाटा नंगारा वजाताणी जंगलेम खेळ करन चलगो। वा। एकच बात कोनी। हा। ए अवतारी पुरा घर बामणलाल आयो। हा, हा, वा, वा, वा। पुरा गडेम साधु यजन लगायो। ए, हा, हा, हा। असे संत वेगे गुरु रे माई रे, गुरु रे माई रे। गड पोवरा उमरी पारते माईर। असे गड पोवरा उमरी पारते माईर। ओ, पुरा नायके घर बामणालाल महाराज जलमेन आयो, हा, महाराज। यज्ञ लगायो, यज्ञेम घी कमी पडगो, वावडी माईर पाणीन घी बणाताणी चलगो। वा, वा। असे संत वेताणी चलगे। हा। ए रामराया अवतारी पुतळा रो बाळा। ए वा, वा, वा। समाजेरे सारू घणो कीदो तळमळा। ए हा, हा, हा। असे साधू वेगे गुरु रे माई रे, गुरु रे माई रे। गड पोवरा उमरी, गड पोवरा उमरी। ओ महान तपस्वी रामराव बापू। अनेक तरारी बीमारी, हा, पण दवाई तीनच रंगेर देगो। हा। लिंबू, अंगारा आणि दोरा। वा। कैक बीमारी हटा नाको, हा, असो महान तपस्वी रामराव बापू हेतो। वा। ए बना तेलेरी बापू चलागो र गाडिया। वा, वा, वा। बोल सोबते वेती जगदंबा याडिया। हा, हा, हा। असे संत वेगे गुरु रे माई रे, गुरु रे माई रे। गड पोवरा, गड पोवरा उमरी। ओ रामराव अवतारी बाल ब्रह्मचारी। भारतेम जागो जागी मारगो र फेरिया। गेरो रामदास कवी भजने माई रे, भजने माई रे। गड पोवरा उमरी। असे, ओ, असे संत आपणे समाजेम वेताणी चलगे। हा। करताणी एक लोभिवंत महाराज गड पारदेन धाम बणाताणी चलगो। हा। कोनी काई? हा। ए याडी वोरी गत कीन गोरसी रो छोरा। हा भाई रे। नीरू वोरो जगलान मातेलान तुरा। वा, वा, वा। असे संत वेगे गुरु रे माई रे, गुरु रे माई रे। गड पोवरा उमरी, गड पोवरा उमरी पार। ओ जगत में पाप हो रहा है, दुनिया में अंदाज के बाहर चला, पर संतन की कृपा भई तो देश सभेक ते नहीं ढला। ई संतेर आशीर्वाद छ, संतेर महिमा छ। करताणी आपण खरोखर सेवा भाया, जेता भाया, बामणालाल महाराज, सुका भाया, असे संत लोभिवंत बापू, जयसिंग बापू, आपणे समाजेम संत वेताणी चलगे। ये संतेर महिमा अपार छ हो। ए घरे माईती हमारी याडी चलगी। याडी याडी कोचो, याडी कत मळच। हा। जेन याडी छे वो देन कळच। कळच। आज कळरो हमारे चार बेटान आणि एक बेटीन हमारी याडी काई हेती। वा। फुलात फुल जायचे, प्रेमात प्रेम आयचे। खरी पुण्याई याडी बापेरी छ, याडी बापेरी छ। हा, हा, हा। ई सारी कमाई ओरे हातेरी छ। वा, वा, वा। ई सारी कमाई ओरे हातेरी छ। ए, खरी पुण्याई याडी बापेरी छ, याडी बापेरी छ। ई सारी कमाई ओरे हातेरी छ। ई सारी कमाई ओरे हातेरी छ। ओ, खरी खरी पुण्याई याडी बापेर छ, याडी बापेर छ। ई सारी कमाई वंदेर हातेर छ। हमार अमरसिंग बापू अन हमार तोती याडी अन सिंगाम जर घर बांधमेले व्हिये, ई हमार याडी बापेर पुण्याई छ हो। मुंबईन जर हमारो छोरा व्हिये पोतो, तो ई याडी बापेर आशीर्वाद छ। ई सेती मोटो आशीर्वाद हमारो अमरसिंग बापू, हमार तोती याडीर छ। ए खरी पुण्याई याडी बापेरी छ, याडी बापेरी छ। ये सारी कमाई ओरे, ये सारी कमाई ओरे। ओ बाल बचे सारू ओ घणो किदे हित, ओ घणो किदे हित। चलीगी याडी पण मेलगी किरत, लार मेलगी किरत। खरी पुण्याई याडी बापेरी छ, याडी बापेरी छ। ये सारी कमाई ओरे, ये सारी कमाई ओरे। हो, हो। बाल बच्चा सारू वो घणो किदे हित। कोनी काई? चलीगी याडी रेगी पण लार किरत। कीर्ती मार याडीर खरोखर अंबर छ हो। आज खरोखर चार लाल छ। संत केन चलगे, योगी केन चलगे, साप मारे तो कला गोर मुंडेम लाल निकळच। काई साप मारनाके महाराज, पण लाल निकळे कोनी। जेरो मन साफ छ, जेर बुद्धी साफ छ, जेर बोली साफ छ, वोच बोली साफ हमार अमरसिंग बापूर अन हमार तोतीबाईर भेती करतानी चार लाल जन्मेन आये। कोनी काई? खरोखर एक छोरा मास्तर, एक छोरा डॉक्टर, एक छोरा कारागीर आणि एक छोरा उत्तम कास्तकार, असे चार लाल आणि हमार शिलाबाई एक खरोखर असे पुण्यवान बालबच्चा जन्मेन आतानी नामकरण छ, जगेम रेवाळ छ। खरी पुण्याई याडी बापेरी छ, याडी बापेरी छ। ये सारी कमाई ओरे हातेरी छ। ये सारी कमाई ओरे हातेरी छ। ओ, एक एक पिसा जोडे, वो किदे रे कमाई, वो किदे रे कमाई। याडी बापेरी तो खरीच पुण्याई, तो खरीच पुण्याई। खरी पुण्याई याडी बापेरी छ, याडी बापेरी छ। ये सारी कमाई ओरे हातेरी छ। ये सारी कमाई ओरे हातेरी छ। ओ, एक एक पिसा जोडे किदे रे कमाई। कोनी काई? वो कमाई किदे केर सारू? बाल बच्चा सारू। मार बाल बच्चा सारू सुख मळी चाय, मार बाल बच्चा आचे रेई चाय करतानी वळण लगाय। हमार अमरसिंग बापू, हमार तोती याडी वळण लगाय बाल बच्चाना। आणि गुरुदेवेरो नाम करतानी खरोखर ये भक्ती मार्ग माईती हमार याडी निकळन चलीगी हो। ए देवेरो ध्यास वे तो तोती याडीन मारे तोती बाईना। हमेशा जाती ती माऊर गडेन बाई, माऊर गडेन। ये खरी पुण्याई याडी बापेरी छ, याडी बापेरी छ। ये सारी कमाई ओरे हातेरी छ। ये सारी कमाई ओरे हातेरी छ। ओ बाल बच्चा सारू ओ भोगे रे दुःख भिया, भोगे रे दुःख। असी किरती ओरी वेगी अनेक, असी वेगी अनेक। ये खरी पुण्याई याडी बापेरी छ, याडी बापेरी छ। ये सारी कमाई ओरे हातेरी छ। ये सारी कमाई ओरे हातेरी छ। ओ, एके पिसाना सात गाठ बांधन रखाडे हो। केर सारू? बाल बच्चा सारू। एक माडी कोनी, डबल माडी बांध नाके। आणि सिंगा माडी बंदी छ, आणि सिंगान घर बंदो छ। ई पुण्य सेती मोठो बाल बच्चा सारू हित किदे हो। कुळी कन्या पुत्र होती सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। आपुल्या हितासी जागता, धन्य माता पिता तयाची हो। कोनी काई? दीपक मार याडीर, दीपक मार बापेर, ये चारी धाम छ। कोनी काई? चमकणारी ज्योत मा पापेती रे का पापेती। देव मोठे छेनी र याडी बापेती। देव मोठे छेनी र याडी बापेती। ओ चमकणारी ज्योत भिया पापेती रे का पापेती। देवा मोठे छेनी रे याडी। देवा मोठे छेनी रे याडी। हो, हो, चमकन रीजो तम पापेती रे पापेती। देव मोठे छेनी याडी बापेती। अयोध्यारो राम जर भिये, राजा दशरथे पेक्षा मोटो छेचा। भगवान गोपाल कृष्ण पृथ्वीरो मालक जर भिये, तो वसुदेवे पेक्षा मोटो छेचा। कोनी काई? ए चमकन रीजो भिया पापेती रे का पापेती। देवा मोठे छेनी रे याडी बापेती। देवा मोठे छेनी रे याडी बापेती। ओ जलमेन लाये रे याडी बाप दोई, ओ याडी बाप दोई। बाल बच्चा सारू ओ किदे रे कमाई, ओ किदे रे कमाई। ये चमकन रीजो भिया पापेती रे का पापेती। देवा मोठे छेनी रे याडी बापेती। देवा मोठे छेनी रे याडी बापेती। ओ हमारो बंधु सुखलाल दगडू राठोड, राहणार जयपूर, ए बापू सामती 21 रुपया मळे, एकादन शाबारे कामे बरकत मळे दा। आपणे बालबच्चे सारू कमाई किदे, बालबच्चे सारू सुख मळे सारू, भारी वेला किदे हो। ए चमकन रीजो भिया पापेती रे का पापेती। देवा मोठे छेनी रे याडी बापेती। देवा मोठे छेनी रे याडी बापेती। ओ याडी कन माया वजी बापे कन छाया। ओज बणाये घरेरो मूळ पाया। ये चमकन रीजो भिया पापेती रे का पापेती। देवा मोठे छेनी रे याडी बापेती। देवा मोठे छेनी रे याडी बापेती। ओ याडी कन माया वजी बापे कन छाया। ओज बणाये घरेर मूळ पाया। वा, वा। ये घरेर मूळ पाया जर विये तो याडी आणि बाप। वा। कारण संत केचले मातृदेवो भव। हा, पितृदेवो भव। आई बाप केवळ काशी, त्याने न जावे तीर्थासी। वा, वा। दीपक मार याडीर, दीपक मार बापेर। जरूर। हे चारी धाम छ हो। हा। ए चमकन रीजो भिया पापेती रे का पापेती। देवा मोठे छेनी रे याडी बापेती। देवा मोठे छेनी रे याडी बापेती। ओ बाल बच्चा सारू ओ किदे रे कमाई, ओ किदे रे कमाई। हा भाई रे। हा। कनाई मळी बाटी, कनाई छेई सोई, कनाई छेई सोई। हा। वा, वा, वा। ये चमकन रीजो भिया पापेती रे का पापेती। देवा मोठे छेनी रे याडी बापेती। देवा मोठे छेनी रे याडी बापेती। ओ, बाल बच्चा सारू ओ किदे रे कमाई, ओ किदे रे कमाई। कनाई मळी बाटी, कनाई लागी कोनी सोई। वेलाम दन काढेवाळ याडी आणि बाप छ। कोनी काई? काबड कष्ट करेवाळ याडी आणि बाप छ। करतानी संत वजीवन केन चलेगे। माय बापे अवघी देवाची स्वरूपे। याडी आणि बाप ये देवेर स्वरूप छ। फक्त वंदेन वळखो, ई मारी याडी छ, ई मारो बाप छ। आपणे सारू काई किदे, आपणे सारू कष्ट भोगे, आपणे सारू दुःख भोगे, ये भारी वेलाम दन काढेवाळ याडी बाप छ। ए चमकन रीजो भिया पापेती रे का पापेती। ओ याडीन याडी किजो, बापेन बाप भिया, बापेन बाप। पुण्येन गोको जाहीर करो पाप, जाहीर करो पाप। ए चमकन रीजो भिया पापेती रे का पापेती। देवा मोठे छेनी रे याडी बापेती। देवा मोठे छेनी रे याडी बापेती। ओ हो। खरोखर याडीन याडी को, बापेन को बाप। पुण्येन गोखलो जाहीर करदो पाप। ढगे आडेरो चांदा फेरन दिसा जावच। हा। ढगे आडेरो चांदा। फेरन दिसा जावच। पण हमार तोती याडी स्वर्गेन चलगी। हा। स्वर्ग पुरती समान वे जावच हो। हा। ऊ याडीरो प्रेम मळेवाळ छेई का। सारी वात मळ जाय। वा। मासी बाटी धापन करावच। हा। मासी बाटी धापन करावच। धापन करावच, पेट धापेनी वोती। हा। पेट धापेनी वोती। हा। याडी निस्ता माते परेन हात फेराई तो पेट धाप जावच वोती। वा, वा। निस्ता माते परेन याडीन हात फेर दे द, बेटा धाप जावच, ऊ याडी छ हो। हा। ए चमकणारी शोभिया पापेती रे ग पापेती। देवा मोठे छेनी रे याडी पापेती। देवा मोठे छेनी रे याडी पापेती। ओ बाल बच्चा सारू एक एक पिसा जोडे, एक एक पिसा जोडे। वा, वा, वा। लकुणो शिकाये कामेन कोनी छोडे, नेमेन कोनी छोडे। हा, हा, हा। चमकणारी शोभिया पापेती रे ग पापेती। देवा मोठे छेनी रे याडी पापेती। देवा मोठे छेनी रे याडी पापेती। ओ बाल बच्चा सारू एक एक पिसा जोडे, एक एक पिसा जोडे। हा। लकुणो शिकाये पण वो नेम कोनी छोडे। हा। कोनी काई मार छोरा मास्तर वेई चाये, हा। मार छोरा डॉक्टर वेई चाये, मार छोरा पटवारी वेई चाये। हा। ई खरोखर आस जे याडी बापेर छ। हा। खरोखर मार बेटा नोकरी लागी चाये, हा। मार पोती पोत कामेन जाई चाये, असो कार्य वेई चाये। वा। अन जगेम नाम रेई चाये, केरो छोरा छ, केर छोरी छ, करताणी नाम रेई चाये, करताणी याडी बाप भारी देहन झिंजावत हो। उदबे नाही स्वतः बळगे, उदबत्ती नाही स्वतः बळगे, सुगंध देगे सेन। कुण बळे? याडी आणि बाप। बाप। उदबत्ती नाही स्वतः बळगे, सुगंध देगे सेन। असे याडी बापेरो पुण्यवान, ई मळ कोनी आपणेन, ई मळ कोनी आपणेन। वा। मळेवाळ छेई का। हा। कोनी काई? चमकणारी शोभिया पापेती रे ग पापेती। ओ कवी रामदास केरो ध्याने माई लेलो, वाता ध्याने माई लेलो। खरे देव याडी बाप येन मत भूलो, भिया येन मत भूलो। चमकणारी शोभिया पापेती रे ग पापेती। देवा मोठे छेनी रे याडी पापेती। देवा मोठे छेनी रे याडी पापेती। ओ खरे देव याडी बाप येंदेन मत भूलो। रामदास केरो जको वात ध्यानेम लेलो। करताणी ये जीवणेम आताणी ऊ कमाई करन जायेर छ हो। नामे तरती, नामे उदरती, नामे उद्भूत बांधव पडती। बगर आवाजेर, बगर बोलेर म एकलो बोलूचू, दी कडीन मार भजनेन म पूर्ण विराम देवाचू। हा, हा, हनुज बेसो। याडी मारी प्रेमेरो पाजर छ, वा, वा। बाप मारो दयारो सागर छ, भारी वेलाती वगाई, जीवेन भोगी तरास, हुबी सुकागी याडी मारी, बाल बचारे वास, आखीम छेई चा निंद, रोय लाग जना बोली गीद, याडी मारी प्रेमेरो पाजर छ, बाप मारो दयारो सागर छ, माते पर पोटली, काकेम लिदी बाळ, वाट वाट जारी याडी, सुके पाके कुहादी कोळ, पच धाटी घाई घाई, पगेम छेई चा काई, याडी मारी प्रेमेरो पाजर छ, बाप मारो दयारो सागर छ। वेला माई दन काढे याडी बाप दोई, जलमेन लाये याडी बापेरी पुण्याई। ई खरो छ इतिहास, सेन केरो रामदास, याडी मारी प्रेमेरो पाजर छ, बाप मारो दयारो सागर छ। सेवालाल भगवान की जय। सेवालाल, जय सेवालाल, जय राम।